निज़ामी साहब, यहाँ ये किताब है जर्नी थ्रू मुस्लिम आर्किटेक्चर, ये तो किताब अपनी जगह एक बड़ी मस्तरद किताब है, लेकिन निज़ामी साहब इस कराची के आर्किटेक्ट हैं। इस कराची को बनाने में, इस कराची को जो भी उन्होंने तरतीब दिया और जो इससे डेवलपमेंट हुआ है, ये सिर्फ निज़ामी साहब का है काम। इसके अलावा उन्होंने सर सैयद यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग टेक्नोलॉजी का क़याम रखा, वो उसके उन्होंने इस यूनिवर्सिटी को बनाकर सारे हमारे इस पाकिस्तान के नई पौध के लिए एक नया रास्ता खोला कि वो सर सैयद अहमद खां के दिए हुए सोच को एक अमली तरीक़े से उससे काम करें। मेरा ख़्याल है इसके अलावा मुझे और बहुत कुछ है, मुझे इजाज़त दीजिए। बहुत बहुत शुक्रिया। ख़वातीन हज़रात, साबिक़ चांसलर सर सैयद यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी जनाब आदिल उस्मान साहब गुफ्तगू कर रहे थे, और अब मैं दरख्वास्त कर रहा हूँ हमारे शहर की बहुत ही मारूफ शख्सियत ख़वातीन के हवाले से, और उनका कमाल ये है कि उन्होंने गुज़िश्ता 35 बरसों से मुकम्मल पर्दे में रहकर ये साबित किया है कि कोई भी खातून पर्दे में रहकर भी समाजी, अदबी, सकाफ़ती और सियासी सरगर्मियाँ उसी शद्दोमत के साथ जारी रख सकती है जिस तरह दीगर ख़वातीन इस शोबे में आई हैं। हाल ही में ये भी इंकिशाफ हुआ है, जो पहले से लिखा करती थी और सिलसिला तर्क कर दिया, इनकी हालिया अफसानों का मजमुआ भी शाये हुआ है, जिसकी तकरीब इजरा गुज़िश्ता माह अन्निसा कलम में मुनक़िद हुई थी। कौंसलर से लेकर कौमी असम्बली की नशिश तक ये पहुँची और अल्हम्दुलिल्लाह बड़ा एतबार कायम किया, और एक ख़वातीन की बड़ी तादाद है जिनमें उन्होंने ये जज्बा बेदार किया कि वो अपने से कमज़ोर ख़वातीन की किस तरह खिदमत कर सकती हैं। मेरा इशारा है मोहतरमा बेगम कमरुनिसा कमर, जिन्हें हम सब कमरबाजी कहते हैं, कमरबाजी से मेरी दरख्वास्त है कि वो तशरीफ़ लाएँ। बहुत गहरा ताल्लुक़ रहा है निज़ामी साहब से कमरबाजी का। आज वही लोग गुफ्तगू कर रहे हैं बेशतर जो ज़ाहिर निज़ामी साहब के बहुत करीब थे। तो बेगम कमरुनिसा कमर, आप सबको बहुत सलाम, आप सबको बहुत सलाम, और सलाम निज़ामी साहब को और उनके साहबजादों को, उनके ख़ानदान को। तबीयत तो हमारी ठीक न थी, लेकिन जब तारीख़ का फ़ोन गया तो रहा न गया। हमने कहा हम किसी भी तरह टूटा फूटा बोलेंगे, तुम्हारा इसरार है, लेकिन आएंगे ज़रूर। जैसे कि अभी रिजवान सिद्दीकी ने कहा कि हमारा ताल्लुक़ उनसे बहुत रहा। हकीकत ये है कि ताल्लुक़ बहुत रहा। ज़हूरुल हसन भोपाली के बाद बिल्कुल भाईजान की तरह उन्होंने हमें हौसला दिया। अगर ये लोग हमारे साथ ना होते तो आज हम आपके सामने खड़े नहीं हो सकते थे। बिरादरम रिजवान सिद्दीकी, यहाँ दोस्त मोहम्मद फैज़ी और निज़ामी साहब, ये तीन शख्सियात तो ऐसी थी ज़िंदगी में जिन्होंने हमें अपने पाँव पे दोबारा खड़ा किया। और आज भी जो आई हूँ तो मैं समझती हूँ उन्हीं की निस्बत है कि जो उन्होंने एहसानात हम पे किए हैं अपनी मोहब्बतों के, शफ़क़तों के, कि उसका हक़ मैं अदा नहीं कर सकती। लेकिन अपनी इस अलालत के सबब टूटे फूटे अल्फाज में उनके लिए मग़फ़िरत की दुआ करती हूँ, उनके दर्जात की बुलंदी की दुआ करती हूँ, और दुआ करती हूँ कि उनके ख़ानदान से, उनके साहबजादों में निज़ामी साहब की तरह इस शहर की खिदमत वाले
کرنے کے لیے وہ کھڑے ہوں. ہم سب ان کے ساتھ ہیں، دعاؤں کے ساتھ، کیونکہ ہمیں اپنے وطن سے محبت ہے اور وطن کے ذرے ذرے سے محبت ہے. اس کے لیے کام کرنا کسی پہ احسان نہیں بلکہ ہماری نسلوں کے لیے ہے. اس لیے کہ جو کام نظامی صاحب نے کیا وہ نسلوں کے لیے کیا، اپنی نسل کے لیے نہیں، بلکہ پورے پاکستان کی اور دنیا بھر میں جہاں جہاں ہمارے نوجوان ہیں اور جہاں جہاں ان کے شاگرد ہیں ان کے لیے کام کیا. تو ہمیں بھی ایسے ہی کوئی کام کرنا چاہیے. مجھے دعاؤں میں یاد رکھیے کہ ہم بھی کوئی ایسا کام کر کے جائیں کہ ہمارے بچے نظامی صاحب کے بچوں کی طرح، میرے بھتیجوں کی طرح کوئی نام کر سکے، کوئی محفل سجا سکے، کوئی ذکر کر سکے. جانے والے نہیں آتے، جانے والوں کی یاد آتی ہے. ان کی یاد بہت آ رہی ہے. انشاءاللہ کسی نشست میں انہوں نے جو جو کام ہمارے لیے کیے ہیں، ہماری تنظیم کے لیے کیے ہیں، اس کا ذکر کروں گی. بہت شکریہ. معزز خواتین و حضرات، محترمہ بیگم قمر النساء قمر بہت اختصار سے گفتگو کر کے تشریف لے گئی. مجھے آج حیرت ہو رہی ہے، اس لیے کہ کم از کم میں ان کی 25 تقریروں کا شاہد ہوں. ناسازی طبع کے سبب وہ یہی مکالمہ پہلے ادا کرتی ہیں کہ مجھ سے بولا نہیں جائے گا، اور اس کے بعد بہت خوبصورت تقریر کر کے جائیں. مجھے باجی کے اس رویے پر نظامی صاحب بہت یاد آ رہے ہیں. کم از کم 30-40 تقاریر میں نے ان کی اس طرح سنی ہے کہ پہلا جملہ ان کا یہ ہوتا تھا، کیونکہ آخر میں انہیں بلایا جاتا تھا، سماعتیں تھک جاتی تھیں، سینئر آدمی تھے، تو ہمیشہ یہ کہتے تھے کہ علی گڑھ کی اسپرٹ یہ ہے کہ ضرورت پڑے تو ہم مختصر بھی تقریر کر سکتے ہیں، اور اگر گنجائش ہو تو پھر ہم طویل تقریر بھی کر سکتے ہیں. تقریر کا عنوان، میں نے اپنی گفتگو کا عنوان تقریر اس لیے رکھا ہے کہ اب میں جس شخصیت کو بلا رہا ہوں، لفظ تقریر ان کے ماتھے پر سب سے زیادہ سجتا ہے. زمانہ طالب علمی سے لے کر لمحہ موجود تک جب وہ مائک پر تشریف لاتے ہیں تو سننے والوں کی سماعتیں ان کی آواز کی منتظر رہتے ہیں. مجھے کبھی کبھی یہ بھی گمان ہوتا ہے کہ دوست محمد فیضی جو بات لوگوں تک پہنچانا چاہتے ہیں، وہ بات ہر فرد کی سماعت کی دہلیز